सांगड़ सूबाई मुहतसिब आला सिंध एजाज़ अली ख़ान रीजनल ऑफिस ज़िले सांगड़ जो इफ्तिताह करे छॾियो। इफ्तिताही तकरीब खे ख़िताब कंदे सूबाई मुहतसिब आला जो चवणु हो त सरकारी खातनि में अवाम खे तकिड़ो ऐं सस्तो इंसाफ़ फराहम करण लाइ हर ज़िले में मुहतसिब आला जी ऑफिस क़ाइमु कई वई आहे त जीअं शिकायतुनि जो अज़ालो करे सघिजे फ़ौरी तौर ते हल कयो वञे। हुन वधीक चयो त अवाम पंहिंजूं शिकायतूं ज़िले मैजिस्ट्रेट वटि सदा जी दरख़्वास्त जी सूरत में दाख़िल कराइनि। ज़िले अफ़ीसरनि जी कारकर्दगी खे वक़्त ब वक़्त चेक कंदा रहूं था त जीअं अवाम जा मसइला हल थी सघनि। इब्तिदाही तकरीब खे ख़िताब कंदे रीजनल डायरेक्टर मुहतसिब सांगड़ फज़ल मोहम्मद शेख चयो त सांगड़ ज़िलो हिकु वसी ज़मीन ते मुश्तमिल आहे। किपरो तालको सिंध जे केतिरनि ई ज़िलनि खां वॾो आहे। उन जे बावजूदि असां अवाम जा मसइला हल कया आहिनि। इहो ई सबबु आहे जो माण्हुनि में हिकु रुझान आहे त ऐं सॼे सिंध में हज़ारे केस असां ते अची रहिया आहिनि। इन मौक़े ते मुहतसिब तरपारकर जो रीजनल डायरेक्टर फ़हद बेग, नादिर अली दादू, अली अकबर जागिरानी, लाड़काणो गुल हसन शेख घोटकी समेत केतिरनि ई ज़िलनि जा रीजनल डायरेक्टर, एडिशनल डिप्टी कमिश्नर 1 सलीम जतोई, DSP सांगड़ इमदाद सोलंकी, मुस्तफ़ा जट ऐं ॿिया ऑफिसर मौजूदु हुआ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।